पवन भैया जहाँ जहाँ प्रचार कैले बड़े ना वही जा कुर्सी गिर गइल बा, माने विपक्षी नेता के। एमे शक नहीं, एकदम 100% कुर्सी गिर गइल बा। वो कर फीस लेके कैले बाड़े अच्छा माने पवन भाई फीस वोस लेके मान प्रचार महाराज वो तो कहता कहला के बीजेपी में का अपन नेता अपना बाबूजी के ना छोड़ला तो बीजेपी माने एगो पार्टी के आदमी बाड़े तो कहाँ से छोड़ी जब प्रशांत किशोर स्टेजी सजावे खातिर रुपया लेते रहने आज लेके चुनाव लड़ गइलन। माने हमनी के राज्य में हालांकि मुद्दा उनका बड़ा बढ़िया बा और उनका बात के माने हम बड़ा सहमत करीला कि रोजी रोजगार के बात करेलन, शिक्षा के बात करेलन, कहलन कि हम खराब बन हमरा के मत जितावा। वैसा नेता पहला बार हम देखले बानी। लेकिन प्रशांत किशोर जी के लेके हम इनका पढ़ा तनी कि इहो रुपया बुझाता कि लेके अगला बार प्रधानमंत्री के चुनाव लड़ी एमे शक नहीं के। देखी कहे के मतलब बा कि दर्शक तो इतना बुर्बक होला ना, सबके देख रहल बा दर्शक। जे भी बा माने प्रचारक होके जे भी होके बीजेपी से होके या कहीं से वो सबने के कोनो इंटरेस्ट नहीं थे। हमने के तो मान ला जाता है प्रशांत किशोर भी बाने के हो अगर हमने प्रधानमंत्री अगर हमने रोजी रोजगार से ही मतलब बा ना, मतलब बा लेकिन कुछ गलत होला ओकरा के गलते कहा जाला आ सही के सही कहा जाला। तब पिछले बार बीजेपी में खड़ा होके के चाहत रहे इनका, नहीं तो नेता मदारी से कौन काम बा का बढ़िया के कलकार बढ़िया। यो बात सही रहे कि पिछले बार बीजेपी से खड़ा होके वो टाइम तो निर्दलीय से खड़ा रहला ना, निर्दलीय से खड़ा रहने ही से ना आज कहता नहीं कि आजो निर्दलीय रहितन का जरूरी है बीजेपी में गइला के मिला जुला के इनका से बढ़िया कलाकार बा के भोजपुरी में। ये तो बात रुआ सही कहता नहीं कि पवन भाई से कोई बढ़िया कलाकार भोजपुरी में नहीं खे। और जब निर्दलीय रहता तो और मजा दिखे। हमारा से भेटा जी हम तो कह दे तो चुनाव मत लड़ कहन कि का है कहूँ के मर जाए भोजपुरी इंडस्ट्री तोहरे पे अड़ल बा तू ही चल जी बते एकर का होई। यानी तू ही चुनाव लड़बा तो भोजपुरी इंडस्ट्री कहाँ जाई। यही से विवाद पर विवाद होता ना। बताइए अब ऐसा सेलिब्रिटी जब चुनाव लड़ी तो अब का होई। अब इनका हमारा हिसाब से ना चाहिए जैसे कि इनका पर केहू के आशा बा केहू के जीव जान लगा रहेला। आजो दिन हमने के गाना सुने तो कुछ लागेला नहीं। मास वर्षते के तो बात एकदम बातें उनका ऊपर ऐसा कोई कलाकार के चोरी मदारी वाला काम नहीं, चोरी मदारी वाला काम है नेता वाला में तो हाँ आगे पीछे करे वाला तो बोले बा शिकायत विवाद हो जाए। पवन भैया जो गा दिया दूसरा बस के बात नहीं हम इनका हमेशा विरोध करम के चुनाव मत लड़ा चाहे जीत जैसा चाहे हार जैसा। मतलब जीतस हार सोच मत लेके चुनाव मत लड़ा खाली गायकी में रहस बढ़िया लागल। ऐसा सेलिब्रिटी को भोजपुरी में आई ना। ये तो बात सही कहते कैसे सेलिब्रिटी भोजपुरी में आई ना। यही से हम इनकर विरोध करी ना कि चुनाव मत जीतस ना जीतस चाहे हारा से मतलब नहीं के लड़बे मत कर माने लड़ियन तबे ना जीते बात रहनु बसड़ी बाजी तू लड़बे मत कर खाली गायकी पर रह। हां गायकी तार जौन बात दिल के छुएला भैया रोत दिल के हंसावेला ऐसे तू हंसाई के काम कर। श्रोतागण से नम्र निवेदन हमने के बा कि पवन भैया बस खाली सिंगिंग में रहस। रोवा इंडस्ट्री से हमारी रोवा ऊपर एगो भोजपुरी के रोवा सब माई कही ना जाए। माई रोवा बिना रोवे लगी एक के रोवावल मत चाहिए और रोवा बिना रोवे लगी और रोवा से हथजोड़ी बाकी मत चुनाव लड़ी। हम हंस के नहीं कहत भीतर से आत्मा रोवा तब पवन भैया माने चुनाव रोवा मत लड़ी खाली सिंगिंग लाइन में रहे इंडस्ट्री संभारी रोवा से